स रेडियो नेपाल सम्प्रति समाचार श्रून्तावाचक ध्रुभ भट्टराई राष्ट्रपति रामचन्द्र पौडेला पद गोपनीयत शपथ सह शीतल निवास शीतलिवासवर्तिनी राष्ट्रपति कार्यालय पदभार अवहत् पदभार ब्रिटन राष्ट्रपति पौडेला राजदूत नियुक्ति नृडे हस्ताक्षर व्यादारी राष्ट्रपति कार्याल्ञापय राष्ट्रपति पौडेन कृते नेपाल आवासी राजदूत सुशील कुमार लमसाल मोरक्क अधिराज्य कृती आवासी तर नेपाली राजदूत नियुक्त तत्पूर्व एवे राष्ट्रपतिना रामचन्द्र पौडेलिन पद गोपनीत शपथ गृह आसित शीतलिवासस्थि राष्ट्रपति कार्यालय आयोजित विशेष समारोह राष्ट्रपति पौडेलिन कार्यवाहक का प्रधान नयाधीश हरिकृष्ण कार्की शपथम अग्रायत समारोह निवर्तमान राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुन प्रधानमन्त्री पुष्पकमल दाह प्रचण्ड राष्ट्रियसभा अध्यक्ष गणेश प्रसाद तिमलसीना पूर्व राष्ट्रपति डाक्टर रामवण यादव पूर्व प्रधानमन्त्री मन्त्री परिषद पूर्वाध्यक्ष सहभागि आसन राष्ट्रपति पौडे शपथम अनु अस्मै निवर्तमान राष्ट्रपति भण्डारी उपराष्ट्रपति पुन प्रधानमन्त्री दाहल पूर्व प्रधानमन्त्री सर्धा ज्ञापित तस्मिन् तस्नै समारोह राष्ट्रपति पौडेल प्रधानमन्त्री प्रचण्ड निवर्तमान राष्ट्रपति तदवसरे नेपाली तदवसर विशेष समान अर्पित आसीत् राष्ट्रपति पौडेलाइनचौरस्थित ह्ताम स्मारक विद्यमान ह्ताम पुष्पगुच्छमा अर्पयता राष्ट्रपति पौडेला हताम प्रतिश्रद्धामा अभिव्यज्य पुष्पगुच्छ समार्पित प राष्ट्रपति रामचन्द्र पौडेलम भारतीय राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू वर्धपन ज्ञापयति हय पद गोपनीत गृहत शपथ राष्ट्रपति पौडेलाल भारत समकक्षी मुर्मू पत्र विलिख्य नपाल राष्ट्रपति पद नियुक्तिमा आलक्ष्य स्व भारत नागरिकाण पौडेलम पौड वर्धपन ज्ञापित पत्रे भारतीय राष्ट्रपति मुर्मू भारत मध्ये रूपेण चिरकालथ सौहार्दपूर्ण सम्बन्ध विद्यमान नागरिक ध्ये जनसम्पर्क महत्वपूर्ण चास्ति उल्लिख पत्रे भारतीय राष्ट्रपति मुर्मू भारत नेपालमध्ये विद्यमान सातिशं प्राचीने सम्बन्धे पश्चात कतिभिवर्षे उल्लेखनी प्रगति जायमाना वर्तमा माध्यमद्वै नागरिकै पारस्परिक लाभ पात्र शक्युल्लिखितमस्ता राष्ट्रपति पौडेलस्य कार्यकाले पौडेलस कार्यतृत्व भारत मध्ये बहुपक्षीय बृहत्तर सम्बन्ध अतिरिक्त दृढो भविष्यति एवं द्विपक्षीय सम्बन्ध सहकार्य क्षेत्री आगामी दिनेस नििकै संस्था आत्मना इच्छितम अस्ति राष्ट्रपति मुर्मू सन्देशे उल्लिखा एव राष्ट्रपति रामचन्द्र पौडेलाय संयुक्त राज्य अमेरिका अमरिकाशि वर्धपन ज्ञापित पौडेलेन नवीन राष्ट्रपति दायित्व वहनस्य अनुपदमेव अमेरिका देशस्य पक्षत काष्ठमण्डप स्थित अमरियराजदूतावास राष्ट्रपति पौडेलम वर्धपन विज्ञाप्य सफल शुभकामना कार्यभकामना का वर्तते नवनिर्वाचिता राष्ट्रपति रामचन्द्र पौडेलाय चीन वर्तते दश वर्धपन ज्ञापितीन राजदूत चेन्सग प्रतिशि चीन देश पक्ष राष्ट्रपति निर्वाचन समालक्ष पौडेलाय वर्धपन सफल का्यकाल शुभकामना राष्ट्रपति पौडेलस्य राष्ट्रपत नेपाल चीन देश विद्यमान मैत्रीपूर्ण सम्बन्ध अतिरिक्त विस्तृड भविष्य विश्वास व्यक्तोस्ति प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सर्वकारण संघीय शिक्षा शिक्षाधिनियम क्रियान्वयनाय आवश्यक गृह कार्य विधीमान अस्ति ज्ञापयति पद्मोदय माध्यमिक विद्यालस् हीरक जयन्ती अवसर ह्य आयोजित समारोह सम्बोधन प्रधानमन्त्री प्रचण्ड संघीय शिक्षा शिक्षाधिनियम क्रियान्वयनाय गृह कार्य शिक्षा क्षेत्रस सम्पूर्ण एकमष्ट रूपेण च समस्या एककमष्ट सम्बोधन चाहिमा अझापयतृिल नेपाल शिक्षक संघटन केन्द्रियसम काठमाण्डव आयोजित ष राष्ट्रिय महाधिवेशन उद्घाटन कार्यक्रम प्रधानमन्त्री प्रचण्ड अवोच नपाल परिवर्तन आधारशील निर्माय राजनीतिक जागरण विधा शिक्षक निरूा भूमिका अतुलनीय अलनी प्रधानमन्त्री प्रचण्ड अवदत नगतवाकन्त शिक्षका बुद्धिजीविना भूमिका महत्वपूर्ण आसित अत परम समाजवादी विचार निर्माणि शिक्षका बुद्धिजीविना भूमिका महत्वपूर्ण भयो प्रधान हाल प्रचण्ड निगदति जनयुद्ध च बलेन स्थापित गणतन्त्र पश्चात नूतन संविधान राज्य अग्रगामी पुन संरचना सहितता अधिकारण व्यवस्थित आबन्टन विही वर्त नगरपाघात्रिश स्थापना दिवस अवसर हय कामण्डप आयोजित कार्यक्रम सम्बोधन प्रधानमन्त्री प्रचण्ड नेपाल संघीय प्रणाली विषय विश्वस् उदाहरणीय भवि शक्नोदयत प्रादेशिक संघीय स्तरे परस्परम अन्तर सम्बन्ध आवश्यक स्थिति चर्चा प्रधानमन्त्री प्रचण्ड नेपाली जनता महता बलिदान नूत संविधान निर्अस् परिवर्तन सामाजिक विषय संस्थागती सम्भूता सन्ती प्रत्यपादयत नेकपा इमाले संसदीय दल उपनेत्री सुभाष चन्द्र नेमाङ मनोनित वर्तते दल अध्यक्ष संसद दल केपी शर्मा ओलीना नेता नेमाङ ह्य संसदीय दल उपनेत्री मनोनित ष्ट्रपति निर्वाचना प्रस्तुत प्रत्याशिया जनता समाजवादी दल प्रमिला प्रमिलामारी यादव असल उपराष्ट्रपति प्रत्याशिनी राम सहाय प्रसाद यादवाय समथन प्रदाय स्व प्रत्याशिता नस्ति स्पष्ट राष्ट्रियसभा सदस्य चाहिँ नेत्रा प्रमिला ह्य विजप्ति प्रकाश्य प्राविधिव प्रत्याशिना सूच्या विद्यमान सदपिआमरापति प्रत्याशिनी यादवाय समर्थन प्रदतमस्थिति ज्ञाप संचार सूचना प्रविधि मन्त्री रेखा शर्मा संचार सम्पदा विधेयक असान्दर्भिका सभूता सन्तीनलाइन प्रणाल्या सञ्चार जग्तपन सञ्चाराधीममा आने पूर्व कार्य विधायन अस्ति ज्ञापित पूर्व काष्ठ मण्डप आयोजित कार्यक्रम मन्त्री शर्मा जनसाराधिनियम अनलाइन प्रणाल्याचार समावेशनचार क्षेत्रीय विज्ञ सधिनियम निर्माण कार्यस् असुचत असौ संचार माध्यम उचित कार्ययनी सामग्री अन्वेषण प्रवर्धनीय बल प्रदात राष्ट्रिय स्वतन्त्र दलसभावि लामी छे स्वसहभागिता पूर्व स्पष्टीक गत दिने चितबन जनपत्रै सह भाषमान सभापति लामी सम्प्रति परिस्थिति मूल्यांकन कार्य स्थिति असुचत असौ आगाम वैशाख मास दसमे दिवस जनपदस्य द्वितीय निर्वाचन क्षेत्रस उपनिर्वाचन पूर्व कार्य गोर्खा जनप ट्रक यनस दुर्घटना जनद्रय मृत षना आत दुर्घटना गोर्खा जनपदाट ग्रापान चालक उमेश्रेष्ठ दोलखा जनपद सैलुग ग्रापाकाया सप्तौडा क्षेत्र सम्प्रति राष्ट्रिय वाणिज्य कोषागार गजुरी शाखां वर्षीय विष्णु खड्का चृतखा जनपद प्रहरी कार्यालय प्रहरी नायब उपरीक्षक उपलाज लामिछान ज्ञापयति यूि बखमूत नगर संचल्यमानस युद्ध विपुला मानवीय क्षति सम्भूता देशद्वयसमध्ययमान युद्धस कारण चानाव विंशतयादि यूक्रिसैनिमृत रूस देश निश्चिनो अपर राष्ट्रपति भोलो दिमी जोलेन्की अप कति दिवस एकादशता अधिका रूसियल सैनिक मर्यान्त कारण जना गभीरन आताश्च सन्ति diniga dati iti sama cara